माँ, तेरी बहू के ऊपर। ले लेती माँ। हैं? अरे सुनीता, मैं तोड़ के लाई हूँ ये फूल। ले बेटी, सारे गेर दिए। दीपक। हाँ माँ। के सोचा है? माँ, किमे सोचा, पाणी गेरे थे बेरा मन्ने। ना, ना, न्यू सोचा है। हाँ? मैं बताऊं? हाँ? तू न्यू सोचा है, वो कोड वर्ड कर रही है। हाँ। मन्ने बेरा है। याद तो थी माँ। सुनीता, उरे नेग ले ली, तेरी नई भाभी के लेवेगी। भाई समझदार है। ना, नेग नाग भीतर है। बदल जांगे भाई, के भरोसा, ये हाँ। भीतर बड़ना है। या बदली थी, हैं? किसी बात एक बात बता, सारा नेग छोरी छपोरिया का तन्ने मिलणा है। चाहे गेट में ले ले और चाहे भीतर ले लिए। गेट में तो ज्यादा रुपये मिलेंगे और गेट तै भीतर जाते ही तम बदल जाओगे। ले। अरे भाई, दे दे इसने, के नेग मांगा है। जी करे ना उतने ले लेगी और भीतर ले लेगी। ये बड़ा रुपये ले थोड़ी ना मैं तो 5100 लूंगी माँ। 5100? बस। ए बावली। मन्ने बेरा था, 11,000 ले लिए। इसकी नीत खराब है, ये 5100 दे देगा, या भी बहुत बड़ी बात है। 11,000। 11,000 ले लिए। ठीक है। भाभी का टिक्का लेती तेरी का। नहीं, और तेरा हार भी बनवा देंगे यार, 11,000 तू न्यारे ले लिए। बाहर रुकाएगी। राजी है ना? राजी? हाँ, कती राजी माँ। लिखवा ले, कदे बदल जा ना। ना, एक ए तो मेरा भाण है, अर इसकी खातर बदलूंगा के? 16 पां धर लिए भीतर। हाँ माँ, मन्ने वो भाभी का टिक्का पसंद आ रहा है, यो लूंगी मैं तो। ले ले फिर। हाँ, तो फिर भीतर ले लिए, कुण सा भाभी जा है? हाँ, बता, टिक्का ले, हार ले, बाले ले, छोरियां की मौज आज के दिन। हाँ, बावली नहीं लागी रहेगी। ले लिए, छोड़िए ना। नेग तो नेग हो है बेटी, हैं? सुनो जी। हाँ। बाहर मांग टिक्का और हार मांगण की डिमांड हो रही थी। मैं मानू हूँ, भाण बेटी का नेग बणे है, भाई वा कुछ भी मांग सके है, और अपणा फर्ज है उन ताईं देणा। पर मैं यो अपणा मांग टिक्का अर हार ना दे सकूँ। यो मेरा बाबू ने दिया है, मेरी माँ की निशानी है, अर मैं या ना दे सकूँ। न्यू मत ना सोचियो यो भाई हीरे जवाहरात इस टाइप का ना, आशीर्वाद है, प्यार है। अर यो मेरे धोरै रहेगा तो मन्नै न्यू लागेगा मेरी माँ मेरे धोरै है। एक बात बताऊं, मानू हूँ कि तेरी माँ की निशानी है, फिर मेरी भाण को बेच के कोनी आवे इन्नै। अगर मांगे है तो दे दे, इन तै भी बढ़िया बनवा दूंगा। अर हार थोड़ी न मांगे है, टिक्का टिक्का पसंद आया है, कोई बात नहीं, दे दे भाई, टिक्का और भी अच्छा बनवा ल्यूंगा। हार तो तेरे धोरै रहेगा। अगर हार भी नू कह भाई यो भी दे दे, तो मेरे कहने पे यो भी दे दिए। और तू, तेरा जो चीज पसंद आओगी, वा तन्नै ल्याके दे दूंगा। मानू हूँ, इसमें तन्नै एहसास है कि तेरी माँ तेरे साथ है, उनमें एहसास कोनी होगा। पर मैं रिक्वेस्ट करना चाहूँ, मैं कोई बात पे झगड़ा ना चाहता कि मतलब मेरी भाण नू कहे कि भाभी मन्नै किसी चीज नै नाटै है, तो इसते थारे मन पाटेंगे। मैं ना चाहता, मैं छोटा सा लेके आज तक मन्नै न्यू ही सोची है कि यो घर एक बंध्या रहे, कट्ठे रहें सारे, एक दूसरे तै प्रेम तै। घर टूटण वाली तो बात ए कोन्या। अगर आप हार मन्नै बनवा के दे सको हो, मांग टिक्का मन्नै दे सको हो, तो आप अपनी बेबे नै भी तो दे सको हो, उसनै समझा सको हो कि या उसकी माँ की निशानी है। मैं थमनै ब्याह के ल्या रहा हूँ, थारे तै कह सकूँ, वा मेरी भाण है, थोड़ी ही जिद्दी है, तो मैं उसतै या बात कह भी दूँ तो भी ना मानै, क्योंकि उसका एक जिद्दी हो जाएगी कि मन्नै यो हार अर टिक्का चाहिए। ठीक है, अर नू ना सोचिए कि मैं कोई धक्का करूँ, तै तेरे हाथां तै दूँ। कितनी तीळ है आरजू? माँ, पैंट शर्ट लगा के ना नौ बैठे हैं, और जिसमें तो एक वो काला रंग का सूट है। ये तो 11 भी ना हुई। इतनी कम क्यां तै ल्याई भाभी? ये तो मैं इब आई हूँ जब सगन की दी है, बाकी तो लगन में संदूक में दे राखी है, खोल के देख लो संदूक ने। पर आपां ने तो 41 की पर्ची बणाई थी ना। 41 की बणाई थी, म्हारे पैंट शर्ट भी 21 जोड़ी कही थी। या तो एक ए पैंट शर्ट है। बेबे, फिर थमने संदूक खोली ही कोन्या, सारी चीज है उसमें। सारी चीज देख ली, संदूक भी देख ली, और तेरी ये संदूक में सिर्फ 20 तिल हैं। ठीक है, इसा तो ना करो, हमने भी किसे का ले रख्या है, उसका देणा भी हो है। हम भी न्यू आस कर रहे हाँ, अक बहू आओगी, ल्यावेगी, तो उनका उल्टा पुचा देंगे। संदूक में कितनी तिल हैं? 20। तो ये न्यारी क्यों लाई है माँ? अरे ये तो इसकी अपनी होंगी ना, पर्सनल का है जिसमें। अच्छा, महंगी वाली है ये तो, है ना, पैरण की। तो ठाणी है, ठा ले, क्यों ही वार करो हो आड़े जब के पहले ले ना भाभी। पहले तू ले, कौन सी लेगी? मैं तो या तो मैं अपना ताई लेके आई। या मैं ले लूं फिर माँ, और आप या ले लो, कति लाइट वेट है, बहुत ट्रेंडिंग साड़ी है, लो। माँ, नणद का बणे है, सासू का बणे है, जिठानी का के हक बणे है? म्हारा बण्या करे बेटी, म्हारा जो घर में हो ना मौजूद, वो सारी ठाया करें। तिल तागा, टूम ठेकरी, जो किमे हो है, वो उनकी पसंद का हो है। और इस टाइम पर कोई ना बोल्या करे, जितना पत्ते धर दे। ना, ना। सारी जणी धर दो। कोई बात ना। धर दे भाभी, फिर टाल कर देंगे हम तो लेण की। ना, ना, रहने दो। माँ, इसा ए ब्योंत होगा इनका। मेरा फर्ज बना था पूछण का, जब पूछा है, कोई बात ना। और पसंद है तो कोई ले लो। ए, वो। अच्छा, टूम कौन सी ल्यूं माँ? देख ले तू, के कहवे थी, मन्ने बाले पसंद हैं। ए माँ, मैं तो ये झुमके लूंगी। सारे में भारी दिखे ये, है ना? हाँ। ये जचेंगे इस पे, है ना? ये तो ना, ये भी ये पहर लेगी, फिर बनवा देंगे मोटी। ये थम ले लो माँ, थारे ज्यादा सूट करेंगे ये। छोटी छोटी है माँ, डेली पहर सका इनने तो। है ना? चलो ठीक से। माँ, टूम तो आप आपकी थी, नणद का थोड़ी हक होया करे। और फिर या तो कुंवारी भी है, ले ब्याही थ्याही हो जब तो हो भी जाओ भाई, कोई बात नहीं। आरजू। हाँ? घणी समझदार आगी, तू भी ठा ले एक। माँ। भाभी, यो हार बढ़िया लागे मन्ने तो। इसके साथ और चीज कोन्या, यो ले लूं, या पैर के आई थी, टिक्का है, कान्या के है। हाँ, यो तो मेरा भी पसंद है, नू है। ए, मेरी बात कदे कदे तो मैं भी पहर लिया करूंगी इसने ना। हाँ। इस घर में है ना, सारा का हक से और सारी चीजां पे। और रही बात या छोरी, इस छोरी का पूरा पूरा हक बना है नेग टेले लेण का, क्योंकि है ना, बाहण हमेशा या बाट देख्या करे, चाहे कंवारी हो चाहे ब्याही हो, न्यू बाट देखेगी, मेरे भाई का ब्याह होगा जब यो नेग टेला करूंगी, या चीज लूंगी, मेरी भाभी आओगी, उसकी ये तिल ठाऊंगी, या टूम लूंगी। ये सपने होया करा हर छोरी के, और वह सपने मेरी बेटी पूरे करण लाग रही है। और इन सपन्यां पे जोर गेरण का तेरा कोई हक ना बनता, ठीक है? और इन सपन्यां पे पाणी फेरण की तन्ने कती जरूरत कोन्या। ये तू न्यू कर, ये जो बचे खुचे है तेरी खिदरोल, इन्हें घाल बैग में और भीतर धर दे। और ड्रेस बदल के नहीं, वो जो तेरा लहंगा है, इसने बदल के रसोई में आ जाइए। हाँ, घणे भांडे पड़े बाट देखण तेरी। काम बता दियो। भाभी बता देगी। तुम्हें तो रहा। ले भाभी, ये हो गया। चल। कड़े जा संदीप? भाई, एक बार काम जाके आऊँ बाहर। बाहर? हाँ। गाड़ी लेके जागा? हाँ, गाड़ी लेके जा। के था? गाड़ी का तो काम मन्ने था, किते बाजार में जाके आणा था, सामान ल्याणे है कई। और तेरे खैर तू ले जा, ले जा, कोई बात कोनी, जरूरत तो खैर मन्ने थी। अच्छा, तो तन्ने काम था तो एक काम कर, तू ले जा, मैं तो बाइक पे चला जाऊंगा। ना, ना, तू रहने दे, तू जाए तो है, पाछे नू कहेंगे घर के भी, माँ भी नू कहेगी, तै ले ले जिद्दे जांदी आने इसका। कोई बात कोनी भाई, या तेरी गाड़ी है, मेरी थोड़ी ना है। अरे गाड़ी तो तेरी से, पर मैं तो ये भी नहीं खाम नहीं वो कर रहा हूँ। या चाबी ले और जाया जड़ जाके ना, मैं बाइक पे चला जाऊंगा, मन्ने ऐसा गाड़ी की जरूरत कोनी। तो बाइक, तन्ने ज्यादा जरूरत से, क्योंकि बाइक पर जाना है तो तेल डलवा ली बाइक में। कोई बात कोनी, मैं फुल करवा लूंगा टंकी। हाँ, ठीक से? ठीक से तो फिर। हाँ, इसमें मैट गेर लिए, मैट धो के सुखा दिए थे ना। दूसरे गिरवा लियो ना, ये दूसरे। कार्ड पड़ा हुआ क्रेडिट कार्ड में? हाँ, कार्ड उसमें पड़ा है, डैशबोर्ड में है। आप देख। ठीक है, आराम तै ले जी भाई। ये भाई, चल ना रे। हाँ, फोन किसका है क्या? रानी, तमन्ना। हेलो। बाबू, राम राम। राम राम बेटी, ठीक सै ना तमन्ना? के ठीक सूं बाबू। के बात बेटी? रिश्ता करण तै पहले घर की जांच पड़ताल तो कर लेता। आए, जांच पड़ताल तो करी थी, ठीक बतावैं थे आदमी भाई, सारा परिवार भी ठीक सै। फिर किमे बात भी हुई होगी? क्यां के ठीक सै बाबू, भूखे नांगड़ पड़े हैं, न्यू हाय हाय करैं हर चीज नै देख देख के, जणू तो किमे देख्योड़ा ही कोनी। और किमे कहंदे भी होंगे, दांव बताओ ना खुल के। बाबू, थमने बात ना करी थी के लेण देण की इण ताईं, अक के देणा है अर के नी देणा है। इब आड़ै न्यू कहैं, इतनी तिल कम है, 40 मंगाई थी हमने तो। हाँ। 20 लेके आई है, के है यो सब? बेटी। अर वो माला हार भी ले लिया इनने। हाँ, हेमा तो सारी बात बूझी थी माँ जी, जो कितनी चाहिए ना, वो लिस्ट बना के दे दो, अर कोई मांग हो वा बता दो। न्यू बोली जी, मांग मूंग म्हारी किम्मे कोनी, यो यो सामान चाहिए, सो सारा दे दिया था भाई। बेरा ना, मन्नै तो ताने सुणन नै मिले हैं, अक तेरे बाप नै किम्मे कोनी दिया, न्यू ही धक्का मार दिया तेरै। ए बेटी, कोई बात कोनी। देख, तैं है ना ब्याही गई सै, अर तू घणी ना बोलिए, अर चौधरण तै मेरी बात करवा दिए, मैं समझा दूंगा। बोलूं भी क्यूकर, तीन तीन जणी हैं, मन्नै बोलण देवैं हैं के? ना बेटी, बोलणा भी कोनी, तेरे ये संस्कार कोनी, अक तू उड़ै लड़ाई करै। प्यार तै समझाइए एक बार तो, ना मानै ना तो फिर मेरी बात करवा दिए। समझा दो बाबू, ये मेरी तो सुणन नै तैयार भी कोनी, आपकी सुण लेंगी? क्यों अपनी बेइज्जती करवाण ताईं कहो हो इननै? देख लियो। ठीक सै। के दो चार और कह दे। हम तो भुंडे हाँ, हम तो टोटे में अरड़ अरड़ मर रहा हाँ, म्हारै तो खाण नाण नै कुछ कोन्या। तू ये सब किमे ल्याई थी? म्हारा घर तो तेरे तै चाल रहा है, तेरे बाप के पीसियां तै चाल रहा है। और ला दे दो चार। माँ, मन्नै इसा किम्मे कोनी पाया। किस तरियां कहेगी और तू? तो जो आड़ै बात हुई है, वा अपणे बाप तै भी नहीं बताऊं के? के बताओगी? तेरी तिल ठा ली वा बताओगी, एक आधी टूम ले ली वा बताओगी। एक आधी ना, सारी की सारी। खा के मर रहेगी। दो रोटी खा और प्रभु के गुण गा, काम में ध्यान लगा। सारा काम करण लाग रही हूँ माँ, आई जै दिन की थारी एक एक बात मानण लाग रही हूँ, पर बेरा ना, फेर भी न्यू लागै थम खुश कोन्या। मेरे में कोई कमी है या मेरे काम में कोई कमी है? अगर किमे बात है ना तो आप मन्नै बताओ, अक बेटी या चीज न्यू कर, मन्नै न्यू पसंद है, न्यू कोनी, मैं न्यू ए चालूंगी। पर न्यू रूखे रूखे ना रहो, न्यू ही बेबे रहवै है, न्यू ही जीजी रहवै है, फिर घर में रह कुण गया माँ? सौ चूहे खा के बिल्ली हज को चली। खुद दुख देण आली है, खुद न्यू बूझै है अक मेरी उस तै तमनै किमे दुख तो नहीं है? अगर दुख हो तो मैं सुधार लूंगी अपने आपे नै। काल ना होइयो, कोई बात हो तो मन्नै बता दियो, न्यू कहणा चाहवै है ना तू। बाकी एक बात बता दूं, तू पढ़ रही है और मैं कढ़ रही हूँ। मन्नै हर बात का ज्ञान है। इब मन्नै न्यू बेरा है तू कुण से राही पै चाल रही है और कुण से पै ना। तू न्यू चाहवै है ना अक छोरे गेल्यां मिल कै नै अर न्यारी हो जाऊं। ना, मेरी तो दूर दूर तक सोच कोनी। अरे ये सोच तो सै, जब तक अपने बाप धोरै फोन कर दिया और ओड बात बताण लाग रही तू। अपने घर की बात कौन बताया करै बारणै, वो मन्नै न्यू बता दे। बेशक तेरा बाप हो, तो माँ कोन्या तेरै। माँ कोन्या जद्दे बाप तै बताई ही, जब माँ ही जिंदी। फिर तेरा बाप के कर लेगा? मेरा मन तो हल्का हो जाएगा। फिर मन नै हल्का करणा है तो अपणे घरां चली जा। उड़ै अच्छी तरियां बैठ के रोया पीट्या, अपणी सेहत पर असर के है? अगर आपनै या बात बुरी लागी है तो मैं आगे तै बात करण की टाल कर दूंगी, कोनी बताऊंगी किमे भी, राजी खुशी की पूछ लूंगी, फिर तो राजी हो तम? फिर तो राजी है। मैं न्यू कहूँ, इसा कोई काम ना करै कि मैं तेरै धक्के मारूं, ठीक सै? न्यू कर, रोटी खा ले, ना तो अच्छी बात नहीं होगी। थोड़ी कही मैं घणी समझ लिए। ठीक है माँ, आगे तै सारी चीजां का ध्यान रखूंगी मैं, शिकायत का कोई मौका ना दूं, बस थम प्यार तै बोल लियो। बोलणा आवै है इसा ए, इस खातर मेरे तै तो तू दूर रहिए, ठीक सै? अपणा हिसाब तै सारा काम फटाफट कर दिए, ना तो छोरी नै दुखी करिए अर ना मेरी बड्डी बहू नै दुखी करिए। वो तू जाणै तन्नै किस तरियां के करणा, मकोड़ा था मारती कोन्या। ठीक। भाई आ गया। ये दिन देखणे रह गए बस। आज ताईं बड्डी भाभी ने कदे नू ना कही थी, अक तू बर्तन ठा ले, और आज इसकी वजह तै झाड़ू काढणी पड़ण लाग रही है मन्ने। सुनीता, के हो गया? तू झाड़ू काढण लाग रही है, आंख्यां में पाणी तेरे। और के करूं भाई, मैं तो इतनी राजी हो रही थी, अक मेरी छोटी भाभी आओगी, लाड प्यार करेगी मन्ने, राजी बोलेगी, और आज उसने बेरा के करया, मेरे ते इतनी सुणा दी, अक जाके झाड़ू काढ ले, अड़े बैठण ती कोना दूं। मैं नौकर ना लाग रही थारे आगे आगे। आज ताईं भाई मेरी बड्डी भाभी ने कोई भी काम ना कही मेरे ते, और आज उसने आते काम उठा दी। अच्छा, या बात हो रही है घर में, तू टेंशन ना ले, रो ना, मैं समझाऊँ ना। ना भाई, रहण दे, मेरी वजह तै घर में लड़ाई ना करिए। लड़ाई करण आली बात कोनी। सुणे है के? सुणे है? कित रह गई? अब तन्ने रोण की जरूरत कोनी, मेरा काम सै। आज की बच्ची के ही हो? ठीक ही है। सुनीता, सुनीता झाड़ू काढे थी, क्यों काढे थी? अर के के कही है तन्ने उसतै? हैं? या आगे काम करेगी और तू महाराणियां की ढाल भीतर बैठेगी? के बात है? मेरी और बेबे की कोई बात ना हुई है। अच्छा, मतलब मेरी भाण कही कि थम काम करो। भाभी, इसका मतलब मैं झूठ बोलण लाग रही हूँ? इब तो मन्ने झूठी भी मानेगी के? बेबे, हाथ जोड़ू हूँ, मत ना मेरा घर तोड़े। भाई, मैं कहूँ थी ना पहले, अक रहण दे, मत घर उजाड़े, वाई बात कर दी ना तन्ने। बेबे, हाथ जोड़ने पड़ेंगे, माफी भी मांगनी पड़ेगी, पां भी पकड़ने पड़ सके है। मेरी भाण है या, तन्ने इस काम की कही कुकर, और काम की छोड़, तू इसने नू कहेगी कि गलती होगी जब तो पैर पकड़ूंगी मैं। हाँ, गलती है, क्योंकि तन्ने इसते काम की कही। मन्ने ना कही स्याणा काम की, मैं क्यों कहूंगी जब मैं खुद करण लाग रही। इसका मतलब मेरी भाण झूठी है। तेरा कहने का मतलब तो यो ही हो गया। तो या अपने आप काम करण लाग रही है, तो इसका मतलब यो कोनी कि इसने मन्ने कही है। अपना आप ना, तन्ने जोर जबरदस्ती करी है कि आड़े इस घर में रह के तो काम करना पड़ेगा। नू किस तरह? कोनी कह्या, सात फेरे लेके मैं भी आ रही हूँ, के मेरे पे इतना सा भी भरोसा कोनी? भरोसा, भरोसा जिब करया जा, जिब मेरी भाण का है ना चेहरे पे मुस्कान हो, आंख्यां में पाणी नहीं हो। भरोसा करो तेरा। चल बेबे, भीतर ने। और तू भी तेरा काम कर ले, जो है। रुक जाओ, साहस भी कर लिया कर, हमेशा काम का लागी रहे, काम करना और थोड़े हैं घरा। काम तो मैं करया ना करूँ, काम तो मैं आजकल वो करूँ हूँ जो बस चलता फिरता दिखे जाके, हाँ भाई, या एक मेरी बहू है इस घर में। चलता फिरता तो छोड़, पहला तू नू बता, घर का के माहौल चाल रहा सै? घर का माहौल बहुत बढ़िया चाल रहा है। थमने बेरा है? हाँ। जो नई बहू आई है, सब उसके गेल्या हाथ धो के पड़ रहे हैं। बस तो। कोई कसर कोन छोड़ता उसको सुनाण में या उसने जलील करण में। तै भी हाथ धो के गैल पड़ जा, तै क्यों गैल ना रहवे? चढ़दे तवे दो रोटी तै भी सेक लिया कर। वा तो बात सै ना। हाँ। मन्ने क्यां ने गेल्या पड़ना है, मैं अपना दूर तै देख के आनंद लिया करूँ। क्यों भसड़ में पाम दिया, कट कट के मरे हैं सारे आपस में। मैं नू चाहूँ हूँ कि मैं बस अलग अलग करूँ, मन्ने जो भी करना है, क्योंकि खरगोश भाजता ना दिख्या करे, पर रेस वो ही जीत्या करे। समझे? कछुआ, बावली, कछुआ भाजता कोन दिख्या करे। पर छोड़, तैने जो करना है वो करी जा। मैं भी लाग रहा हूँ मेले काम करण। गाड़ी पे कब्जा कर लिया है, टेंशन ना लिए। बाइक पकड़ा दी भाई साहब तै, बाइक चलावां, गाड़ी मन्ने जरूरत सै। कोई दिन में वो बाइक भी ले लेंगे अर यो घर भी, क्योंकि थारा भाई भी भोंदू है, उसने क्यां का ज्ञान कोन्या। ठीक सै, तो अपने अपनी कार्रवाई करदे रहवांगे, ठीक सै ना? ना तो ना सुनीता वर्गी ले जाई सारा सौदा ने, इस चीज का ध्यान रखिए। उस पर भी ध्यान सै मेरा। हाँ, तेरा ध्यान कम रहे वैसे। रुक जा, तोड़ गया हाथ ने। क्यों, ये क्यों तो क्यों हो रहा है? भीतर मोटर लाग रही है, चला खटका। अरे, मैं तन्नू के आई हूँ, नहाण खातर ताजा पाणी ल्याऊँ हूँ। ओहो। फोन मत लिकड़, अर काम की बात सुन। ले माँ, यो धर दिया फोन, इब सुना काम की बात। वो तो तू अच्छा खेल खेल रही है, पर बेटी तो मेरी ये है। पर मैं इब न्यू सोचूं हूँ, इब तन्ने ब्याह दूँ। बेरा क्यों? ब्याह दूँ? पागल होगी के माँ तू? अक बहू आते बौखलागी। अरे रिश्ता कर दूँ, मतलब तेरा वो बढ़िया घर बार देख के। सुनीता, ये बेरा के जब तेरा ईब ब्याह करूंगी ना, तो तन्ने सब किम दे सकूं मैं। इब मैं दूसरी बात बताऊं, जब तू मेरा ईब ब्याह करेगी ना, अपणा हाथ में फुट्टी कौड़ी कोना। मैं न्यू कहूँ, ब्याह तो कद्दे कर ल्यां, अपणे हाथ में है। पहले सब कुछ काबू साचा तो कर ल्यां। दीपक भाई का भी किम्मे नी बेरा, यो कद बदल जांगे दोनों जणे। यो इब्बे अपणी बातां में है, इब्बे माने तेरी बात है। जो काल नै अपणे धक्के मार दिए, के है अपणे धोरै? मैं पराए घर की हो जाऊंगी, तू ठोकरां में रुले जाइए ना। मेरे जाए पास कुछ ना है, तन्ने बोलण भी ना देंगी ये। या बात तो तेरी ठीक सै, पर मैं के सोच रही थी, अक छोरी नै ब्याह कै अर सारा सब किमे मेरे नाम सै है, अर इननै है ना फिर बाहर का रास्ता दिखा दूंगी। क्यों? लोगां के भी न्यू हो जाएगी, अक बेटी ब्याह रखी है, अर जो तू कंवारी रहेगी ना, तो लोग मेरे पै थूकेंगे। तो इस तै है ना, काम भी मिल जाएगा और आंट भी ना लागेगी। सोच तो माँ तेरी बहुत बढ़िया है, पर एक बात बता, जब मैं तो पराए घर की हो जाऊंगी, तू के करेगी अड़ै? मैं न्यू ना कहती तू गलत बोलण लाग रही है, सही सोचण लाग रही है, पर मेरे हिसाब तै है ना, जो मैं कहूँ ना, उसके बारे में सोच के देख एक बार। मन्नै न्यू सोची है, अक बड़ली बहू तो फिर भी थोड़ी ही म्हारे काबू में सै। सारी जो ये है, इब्बे तो। छोटली है ना, या बहुत चालाक सै, पर या मुंह पे किम्मे कोनी कहती, पर इसके मन में और इसके दिमाग में किम्मे न किम्मे तो चाली जा है। घणी छाकटी है माँ, घणी स्याणी है या, टेढ़े दिमाग की है। जितनी शरीफ दिखै ना या मुंह तै, इतनी शरीफ है कोना या। इतनी ऊपर है, इतनी धरती में है या। मन्नै वाए तो बात सोची है, मैं न्यू सोचूं इसके पंजे ना लागण दूं। ऊं तो मैं इसनै सही राखूं हूँ, मैं इसनै ना तो ठाली बैठण देती, क्योंकि न्यू कहा करै, ठाली दिमाग शैतान का घर हुआ है। मैं इसनै ठाली नहीं बैठण देती। दूसरी या, इसकी सारी हरकतां पर नजर राखूं हूँ। मैं के किते आऊं जाऊं हूँ इब? इसके आया पाछै सिर्फ मेरी नजरां में या ही या रह है। या या कोनी, जब मेरा भाई आ जाए ना ड्यूटी पर तै, जब भी नजर राख्या करे, उसनै ना भड़काणा शुरू कर दे या। इब तक तो अपणे काबू में है वो, जिस तरह आपां कहवां ना, न्यू ही चल रहा है। और जै इसका बरिया हो गया ना, तो न्यू देख लिए फिर। सुनीता, कई बै तो मन्नै न्यू लागै है, सही हो गया, तू मेरे पैदा होगी। जब मैं एकली हूँ है, तो कड़ै मेरे तै महाभारत जीती जावै है। रहण दे ना माँ, मन्नै तेरे तै सीखण नै मिलण लाग रहा है, उल्टी तू मेरे तै कहण लाग रही है। साथ, हाँ, साथ क्या बहुत बात तो जरूरी है। हो है। ठीक सै। बेशक दिमाग तेरा चालता हो, पर थोड़ा बहुत तो साथ दूँ ही हूँ ना मैं। बस न्यू ही साथ रहती है ये मेरा, और मन्नै क्याहें की भड़क कोना। ठीक सै, फिर ब्याह का तो कैंसल करांगे। कैंसल, मैं नहीं करवाती ब्याह। और पहला न्यू ध्यान करां, अक कौन सी चीज म्हारी हो जाए। यो दिमाग लड़ा तू माँ। चल ठीक सै, चल चलांगे। मैं थोड़ी देर धूप में बैठी हूँ, बैठी रह तो बैठी रह। जाओगी, के करे, बैठी रहना है बस। ओह, ले पहुंचे गए। अड्डा सै तो घणी दूर अड़ै तै। गाड्डी गुड्डी बड़े खड़ी है, अड़े पाऊंगे सारे के बेरा। ठीक सै। ले पहुंचे गए। सब क्यां न्यू गेर देंगे इसी महंगी महंगी चीजां नै। चौधरी राम राम। राम राम, राम राम। ठीक सो? ओहो, राम राम बेटा। ठीक सै तमन्ना? हाँ, कुर्सी ले आओ। कोई बात नहीं बेटी। लो बाबू, बैठ। हाँ, ले। लो जी, यो झोला संभाल लियो। और तबीयत पाणी ठीक सै थारी? क्यों, तबीयत नै के कीड़े पड़ रहे सैं, ठीक सै। राम राम बेटा, ठीक सै ना? हाँ, ठीक सूं। राम राम बेटा, राम राम। हाँ, ठीक सां। ये के ले आया है? ये जी आज कोई ना खाया करे मौसा। बेटी सुण तो सरी, वो अड्डे पे एक कराड़ी है दुकान, वो हाँ, वो केले सेब वाला। कुछ लिया ना करे मौसा, खराब रखा है वो तो। बेटी वो था कोनी तो ये मम खावी कि मैं खाली हाथ के चल रहा छोरी के। चलो कोई ना, आगे ले, बालकां नै दे दे। के बालकां नै दे देगी? ये तो तन्ने बेरा रोज कुत्त्यां ती खुआ के आऊं हूँ मैं, हैं? ना, न्यू बता एक बात है, के तू रोज रोज आवे था, और जा आवे था, तो कम तै कम अपने टाबर ताईं, अपनी ताईं सूट लिया हुआ है, खाली आ गया के माड़ा मरगत पाया है, हैं? के सै ये? चौधरण, सूट साट तो गाम जागी ना, जिद दुआ दूंगा। हैं? बाप मिलण आवे, किसे सूट लिया करे हैं? भाई फल फ्रूट तो लिया हूँ। लिया है फिर फल फ्रूट। हाँ, कोनी जी फल फ्रूट आला आज। चाय पानी तो पी लेने दे। हाँ, मौसा। पानी का नू, हाँ, पानी पीने का काम। ए, पानी ना पिया करे बेटी के घर का। आगे चला जा, तो हलवाई की दुकान भी थी उठे, उठे तो लिया वार सौदा। बेटा, इतनी जानकारी मन्ने कोनी, बुड्ढा आदमी है। ओहो, बेटी के घर का पानी ना पिया करे। के करण लाग रहे हो यो? के शान कर दिया? पानी तो दूं थी। कपड़े खराब कर दिए सारे माँ मेरे तो, देखिए। बुड्ढे। कोई बात कोनी बेटा, पड़ गया। शर्म कोनी हाथ तो छूट गया, कोई बात कोनी। बेशरम आदमी है यार। ना बेटा, वो हाथ में तिसल गया, कोई बात नहीं। करम में म्हारा घर का पानी कोन्या। मेरी बात तो सुनो। अरे मौसा, तन्ने बेरा के कितनी महंगी पैंट पहर रहा मेरा भाई। कोई ना जी। कल ज्ञान होता, रपी ले लेंगे, कोई बात नहीं इस चीज के। कोई ना। हाँ, ले लेगा। आपको समझ में ना आ रही है, सारे जने के कहण लाग रहे हैं? के समझाणा चाहवै तेरे बाबू ने तू, हैं? तन्ने कोन्या बेरा? उनका संजय रखा है, उसका बाबू आया था बहू का। ले बेबे, गाड़ी में तो सामान उतरया कोन्या एक पैर ताई। हाँ, तो फिर के बात होगी? सारे बराबर थोड़ी होवे हैं। ए बेटी, रुक जा तू। आवाज में बात क्यों कर रहा है? क्यों? बात है। तू कर सके तो मेरे के हो रहा है? माँ देख ले, बहुत दबली, मैं दबूंगी। रुक जा बेटी। बाप की बेइज्जती करोगे। कालजा पाट जाएगा, आराम तै बोल थोड़ी सी। कालजा तो थारा पाट जाएगा मेरी बोली सुन के। कोई बात नहीं बेटा, आराम तै बात करो। ना बात क्यों ना, तू बता तू किस काम तै आया है? चौधरण, मैं तो नू आया सूं, अब मैं बेटी तै मिल आऊंगा और फिर इसका फोन चला गया। इसने क्यों तंग रखा करो, पहले तो यह बताओ। ले, हम तंग रखा ही नहीं। या हमने तंग रखा छे। दिख दिख करके मौसा तने। तू सफाई ना दे, तेरी कोन्या जच्चा है। क्यों इसकी माँ बेटी ने अच्छी तरिया ठोक के भर रखा है? हाँ। फिर काका, आप मन्ने बात बताओ, आपने म्हारे में कोई सी बोलती देखी है? कौन परेशान कर देगा? आपने इसका लहजा में म्हारा लहजा में फर्क ना दिखा कती भी। बेटी। और मेरी माँ कितनी प्यार तै बात करे है। हाँ, हाँ, वो तो आंधी देख लिया मैं। और तुम कितने प्यार तै बात करो। अरे इसके मुंह में जबान कोनी, सारा काम करे छोरी। तेरे मुंह पर चिल्लाण लाग रही है, यो न्यू कह मुंह में जबान ना कोनी। मेरा बाप की बेइज्जती होगी तो चिल्लाऊंगी। और थम सो गुन्ने, भीतर तै काले और बाहर तै भी काले। जबान उसकी देखो, इतनी बोली कोनी छोरी, ठीक सै? कोई बात कोनी। जबान छोरी है। सुनो मेरी बात, मैं तो नू कहण आया सूं, अक सुथरी ढाल रखो। इब देखो बेटी मन्ने थारे ताई दे दी, इब थारी जिम्मेवारी सारी उरे रहेगी। के आग दे दी? के बेटी दे दी तने, हैं? के बात? अरे कम तै कम न्यू तो देख ले है, अपना ओहदा देख ले, अरे म्हारा देख ले है कम तै कम। अरे चल भाई, हो गया था, आ गया था, किते तो ठा ठूक कर दे है। अरे छोरे टोहे तै ना पाए, पण तेरा, मेरा तो हीरा सै हीरा। चौधरी, तमने बेरा सै मेरा कितना ही ब्योंत सै, मैं गरीब आदमी सूं, मेरा तो जितना होया ना, उस तै फालतू लगाया मैं। बेबे, मन्ने तो न्यू सुनी थी। हाँ, मन्ने तो न्यू सुनी थी, गरीब गधी होया करे, बेचारे पर कितना ही बोझ धर दे, अगली बोले ही नहीं। गधी तो फालतू हो रहा है, और किमे कोन्या। ए, तेरा भला हो। हमने दोनों बाप बेटियां की। धन तो अमीर है इनकी। धन तो चौधरी बालक को आग्रह सै, और बालक में किमे कमी हो तो बताओ। कमी? अरे कोई अच्छाई हो तो गिणवा दे ना, ना कमी तो मैं गिणवा दूंगी बतेरी। कितने कमी गिणवाओगी माँ? हैं? इतने चिट्ठे बनेंगे नरे। चौधरी, मैं देख लिया, छोरी ने फोन पे बात गलत कोनी कही। और चलो बालक सै, छोटी मोटी गलती हो जाए ना, तो उसका बतंगड़ नहीं बना करे हैं। ले, बतंग छोरी सच्ची, हम तो सारे झूठे हाँ। बतंगड़ भी हम बनावां सां, मौसा शर्म आनी चाहिए आदमी ने। ऐ सोचण ले और निकल ले उरे तै, ठीक सै? इसने आई ना बहुत साल हो गए, आज ताई बूझ के मैं दुख दिया होता है। और तेरी ना आई नहीं, बस थोड़े ही दिन होए हैं और इसकी जुबान टेटवा नहीं पड़ रही है। ये के सेवा पानी करेगी म्हारी? अरे जब इसे सिखानी थी तो टाल कर दे, बहन की बस सिखाई जावे अपने घर में। तो मैं तो यही समझाई थी फोन पे भी, मैं बेटी तेरी सासू ने तेरा माँ समान है, उसका स्यामी ना बोलिए। तो माँ अरे बोल भी कोनी, लेकिन तामी सारे लाग जाओ इसका, या बेचारी एकली के करेगी? सुनो, अगर आप इतने समझदार होते ना, रिश्ते ज्ञान देणी होते, तो मुंह ठा के उरे कोनी आते। इसकी मेर में आई बात समझ में? जिन बाप ने, जिन माँ ने आपके बालका के घर बसाने दिखा करे ना, वो बात बात में मुंह ठा के आया ना करे सासरे में। इन्हें कौन समझाओगा ये बात? मैं तो समझाना आया सूं। सासरे में अगर क्या की दखल अंदाजी शुरू होगी ना, तने वो सोच ले, पाड़ते वाड़े होंगे। ए माँ, खुद ने भी ज्ञान कोन्या, अर बेटी ने भी ज्ञान कोन्या। अरे कड़ा है। माँ एक सा है इनका तो। फिर तू आप क्या आगी मुत्ती पोया करे बेबे, टिक्या ना जा तेरे पर धरती पे। बेशरम है। चौधरी, तेरा आगे हाथ जोड़ू सूं। ना म्हारे आगे तो किम्मे ना जोड़ा तू। बेटी ने दुख ना ठीक है। बस, के दुख दे दिया, हाड़ पाड़ लिया इसका। इसका देखियो लाग रे की डाले, गिल्ली हो रे। रहण दो न बाबू, किसने समझाण लाग रहे हो? जिनका दिमाग ना और दिल ना। बोल। के करूं बेटी? म्हारा को रहा के तो चली जा तू भी, फिर क्या? हाँ, जा ना तेरे बाबू गेल्यां। ब्याह करके आ रही हूँ मैं। तो ब्याह, हाँ, तो करके फिर? बिना दिमाग आळा के तो आ रही है, बिना दिल आळा का आ रही, तन्नै तो दिल आळे चाहिए, जा फिर किते। आदमी तो सही है, के बात होगी फिर, परिवार बेकार है? आदमी भी सही है तेरा, तू भी सही है, फेर के प्लान बना रही है? आप ही बेकार सां, यो प्लान सै इसका और किन्ने। छोरे नै न्यारा करेगी अपणे तै। बहुत रहने, या ब्याह के आ रही सै उरै, और जा वे करे जो भाज के आ रही हो, और बिना ब्याह ए आ रही हो। देख ना तो इतना म्हारे धोरै टेम फालतू बकवास सुणन का, ठीक सै ना? म्हारा मूड। तेरी छोरी के रोज के कारनामे सैं, हम रोज भुगतां हां। तू देख के करणा है तन्नै। लेणा आए हो तो ले जाओ। उरे क्यों बैठे हैं? अरे क्यां तै चले जां, अपणे घर तै भीतर क्यूकर चले जांगे? जाणिया जागा बता। हाँ। तेरी इन तै बात ना बणै, इननै बोल्या ना कर भाई, अपणा आराम तै रह्या कर। यो तो बेशर्म इतना, इतनी सुण कन खड़्या हाड़ै। और बहुत बढ़िया। बाबू। तो क्या करूँ मैं, बेटी? बाबू। कोई चारा भी तो कोनी। ओ तू चल। बैठो, मैं चाय बना के ल्याऊं। ना बेटी। चाय क्यों? कॉफी ल्या, दूध ल्या, गरम करके ना। हाँ, तो ले आऊंगी। उरे न्योली पीणे तेरा बापू। जिस घर में लेगा, के बात होगी फिर? घर में कमी है के? नंगड़ हो के कती? शाम तो। जिस घर में अरे गैरां खातर किम्मे कोनी इस घर में, आई बात समझ में? ए बेटी, मैं खुद कोनी रहूं आड़ै, अर बेटी घर का पाणी भी कोनी पीऊं। जड़ै मान सम्मान नहीं हो ना, उड़ै माणस नै रुकणा भी नहीं चाहिए। चौधरण, बस या हाथ जोड़ के तो फिर के लेके जागा इब? चौधरण नै गेल्यां ले जागा के? बेटी नै दुखी ना राखियो। ये रस के पूड़े भी ले जाओ। हाँ, ये ले जा। म्हारे तो कुत्ते भी कोनी सूंघैं इननै। उननै भी तत्ती रोटी चाहिए, चोपड़ी और जै रहा ना। हाँ। के हाँ? के बात है? मार ले, के हो जाएगा फिर? ना, तू किस तरह बोल रहा है न्यू? बाप की दोस्त दिखाओ थी के जब है? सिर्फ वो बोल सके है, या बोल सके है, तू बोल सके है, मैं ना बोल सकूं? मैं न्यू कहूं, तेरे बाबू ने बहुत कुछ कह लिया है मेरे तई, और मैं बर्दाश्त नहीं करूंगी, समझ गई? मेरे बाबू ने कही है। और ना, कितनी बेइज्जती वो इतनी इज्जत तार गया मेरी। मन्नै एक बार भी दोस्त नहीं हो गई होता। थारा इब ताणी रूप के? अच्छा। न्यू थोड़ी ना होया करे। यो रूप क्यों था? न्यू था। ऐसा कुछ कोनी होया। अरे भाभी, उसका मन्ना का बापू आ। अर माँ तो इतनी भली बुरी कह के गया कि मेरी छोरी नै जीण कोन देते, मार के छोड़ोगे, कैसा के कर दिया माँ नै, न्यू तो बता दो एक बार। अरे ब्याह लिया जी, देख एक धोती ले ली थी हमने, एक एक टूम ले ली थी हमने, तन्नै इसके रोणे का दिए। झूठ बोल रहे हैं सारे जने। ये सारे मिल फोन कर करके अपणे बाबू तै न्यू कहा, मेरी सासू मन्नै दुखी रखै। के यो? इसा किम्मे भाई नै भीतर ले जा, मैं कुछ नहीं सुणना चाहती। तो इसा रहा, मैं इसनै ले जा तू आड़े तै, मेरी आंखें आगे तै ले जा। ये जरूरी थी तेरा बाप आड़ै बुलाणा? मेरा बाप मेरे तै मिलण आया था, मिलण भी नहीं आओ के? मिलण ना बेबे, म्हारी बेइज्जती करणा था, पाणी हिंडा दिया, पाणी दिया पीण खातर। अर ये बिस्कुट ये लाया था, फेंक फेंक के मारे म्हारे मुंह पे। मैं ल्याया था वो तो ठीक है, पर बेइज्जती कौन सा तुक है? हैं? ना, ये तीनों जने मिल रहे हैं, मैं सही बताऊं, इसा किम्मे कोनी होया। ये जो कुछ भी थारे आगे बताऊं, वो सब झूठ है। अच्छा, मेरी माँ रोवै है या झूठ है, हैं? मेरी भाभी कहण लाग रही है, वो भी झूठ है। रोता गया, वो ना दिखा, मैं रोण लाग रही, वो ना दिखे। अच्छा। मेरे तै पूछी एक बार भी स्याणी, तू बता के बात है? अरे चल कोई बात ना, मुंह तै किम्मे कह लो रे, मेरा धक्का मारण की क्या जरूरत थी? इसके बाप नै न्यू बता दे रे। अरे उनतै तो नेक में बढ़िया लागती होंगी मैं। होगी राजी मेरी माँ का धक्का मरवा के? और तन्नै तेरा बाप बुला के के साबित करणा चाहवै है कि तू दुखी है? तन्नै कोई दुखी कोनी करदा, तू दुखी करण लाग रही है मेरी माँ नै, मेरी भाभी नै और मेरी भाण नै। मन्नै दुखी कर रखे हैं, दुखी मैं हूँ। क्यों कबूतर बणन लाग रहे हो आप? अक बिल्ली आगी, आंख बंद कर ली, खोल के देखो आंख्यां नै। इन सारां नै बहुत ज्यादती कर रखी है। मेरा बाप की बहुत बेइज्जती करी है। वो बेचारा रोंदा गया है, क्यूकर रहवेगा? क्यों उसकी बेटी आड़ै है इनके साथ, के बेरा के करेंगे के ना। और आप भी इनकी सुणन लाग रहे हो। एक बार तो मेरा बारे में भी सोचो। वाह, कुत्ता चोर कोतवाल नै डाटै, तन्नै तो वाह कर राखी सै, हैं? किस तरह रहेगी? तन्नै काटदे कोनी आड़ै, सुथरी ढाळ रह है, जो चीज मांगे है वा मिले है। धक्का मारना जरूरी था के उसनै, वो डंगण नै? मेरी माँ का गोड्यां में दर्द था, फिर भी कोनी समझी तू, हैं? क्यों कोनी समझते मन्नै कोई भी? अक मेरी कोई गलती कोन्या। ये क्यों ना समझ पा रहे कि इसकी माँ, भाभी, भाण दो दो फेस लिए घूमे है, मेरा आगे किमी और उसका आगे किमी। संदीप, अरे कड़े गया? हाँ भाई। कड़े बड़ रहा सै? मैं सारे घर में ढूंढ रहा तने, कित्ते को पाया ने। अरे बैंक में खाता खुलवा के आऊँ था, और फिर लोन लेना है, तेरे साइन चाहिए थे। साइन भी यार कोरा कागज पे? अरे कोरा कागज पे तो नू सै ने, वो अपना आप करता रहेगा। मैनेजर को तेरा यार दोस्त है रविंद्र, वो कह था, मैं अपना आप करवाता रहूंगा, एफिडेविट बनवा लूंगा फिर। मैं ठीक सै, मैं करवा लूंगा। अच्छा, पाछा टाइप करवाओगा? पाछा अपना आप करवा लिया टाइप वो। नू बोला, वो जमीन के वो के हुआ करे, कागज चाहिए करने, उसमें कर देगा सारा। कोई ना भाई। कोरा कागज साइन कर दे तू, के दिक्कत आओ है? वो नू बोला, अपना आप करवा लूंगा मैं, पाछे दिक्कत ना होगी 1% भी। बस, हो गया काम। इब नू है, वो आगे जमीन मांगे ना, गधनी साइन करवा के, ये कागज करवा के ना, करते हो के तैयार चले जाएंगे। और क्यों दिक्कत बता दिए। ना, तन्ने कोई परेशानी हो तो वा बता दे। ना, मन्ने कोई परेशानी कोनी। पैसा धेले चाहिए हो तो ले जी। पैसा धेले नू है, उसका फोन आओ ना, तो उसका अकाउंट में गेर दिए, जो काम करवाई के रपिए, और संजय नंबरदार का। ठीक। बेटा। राम। राम राम। खुश रहो। नू चाणचक किस तरह? फोन फान भी कोनी, कोई समाचार भी कोनी? समाचार तो के देणा लागे था, बस मैं तो एक बात करण आया था। जो भी घर ने जाके थमने कुछ कही या मेरे घर के नाते कुछ कही, तो उनकी तरफ तै मैं माफी मांगण आया हूँ। अर देखो, गलती थारी भी है किते न किते। तमन्ना के कहण पर थम घर ने आगे, मेरे तै बताओ और मेरे धोरै फोन करो और भैया या बात होगी। अगर थमने किमे गलत लागे था तो मैं सुलझाऊं। और मैं चाहूँ कि इसे वे हैं और इसे थम, मेरे घर के में रोला नहीं हो और मनमुटाव नहीं हो, क्योंकि अड़ै तै मैं ब्याह के ले जा रहा हूँ और उड़ै मेरा जन्म हो रहा है। बेटा, जितनी बात बताई ना, तेरी सारी बढ़िया बात सै, और मेरा समझ में भी आ गई। फिर नू है, तमन्ना का फोन आ गया, अगर मन्ने नू नू तंग करें सै, तो थारा घर में तेरी माँ सै बड्डी स्याणी, मैं तो बस नू बात करण गया था। अब मैं चौधरण कोई मेरी छोरी से गलती होगी हो ना, तो मैं माफी मांग लूँ। और देख, मेरी छोरी ने तंग ना करो, बता के कसूर कर दिया उसने इसा? मानू भाई, बाप का एक बेटी के प्रति हेज प्रेम इसा हो है कि बेटी का एक फोन आवे तो भाज्या जाणा पड़े है, पर बेटी तै पहली ही बेटा है थारा। मानू थारा बेटा कोनी, पर मैं तो हूँ, मन्ने बेटा मानो तो मेरे धोरै फोन करो और ये बात होली, मैं उड़ै सुलझा दूँ। आपने आण की जरूरत ही कोनी थी। और राजी खुशी आओ, सौ बर मिलो, आपका घर है। बात बेटा सही है तेरी, फिर मैं थारे तै बात क्यों कोनी करी बताऊं? मैं थारे तै बात करूं और थारी माँ ने बेरा पाटा रे, तो नू कह गए, आपका बेटी जमाइयां तै बात करे सै, मैं घर में बड्डी स्याणी सूं और भाई घर की मालिक सै वा तो, और मेरे तै बातें कोनी करदा, ब्याह के मैं ले आई थी और कौन ले आया था? तो बेटा उस बात में फर्क हो जा रे, इस मारी गया था। और फिर मैं तो देख उड़ै किम्मी कोनी बोल्या, मैं तो हाथ जोड़ के बोल्या, भाई चौधरण, ये छोरी ने तंग ना करियो और किम्मी बात हाथ जोड़न की जरूरत कोनी आपने। कोई बात कोनी, गलती किसे की भी हो, मैं माफी मांगू हूँ अगर आप तै किमे गलत सलत कह दियो तो। ना बेटा, तेरी के गलती सै, और किम्मी कोनी कही मेरे ताई। देख, थोड़ी बहुत हो भी जाया करे सै, किमे एक दो मैं कह दी, एक दो उनने कह दी, बाकी कोई वा बात कोनी। ईब सै ना बेटा, तेरी जिम्मेवारी सै, तेरी माँ ने तू समझाओगा। अर देख, एक बाप का दिल तो किसा हो सै, बेटी का जो कंडा भी लाग जा ना, तो बाप का आंख्यां में आंसू आ जाए। बेरा है मन्ने, इस चीज का बाखूबी ज्ञान है। कोई नहीं, आगे हो सकी तो मैं संभालने की कोशिश करूंगा, आपने आण की जरूरत ना पड़े। आप आओ बस राजी खुशी। बस बेटा, देखो, नू घाघरा है, वो तो बेटी के बाप जाया नहीं करे सै, कोई दुख पड़ रहा हो, कोई बीमारी हो, जिब जाया करे सै। दुख और बीमारी क्यों पड़े? ना, चलो, वो तो बढ़िया सै। न्यू मिलण आओ। बेटा देख, कितना समझदार है तू, उम्र छोटी सै, लेकिन बात समझदारी करे है। और देख, उरा आया सै, मन्ने कहण ने और माफी मांगण ने, वो भी। देख, इसतै बड़ापन और के होगा? बड़ापन कोनी होंदा, बालक सां थारे, और बालक गलती कर दे तो माफी भी मांगनी पड़ेगी। बेटा, बालक भला ही हो, समझदारी होनी चाहिए, नहीं पहाड़ तो घणे बड़े बड़े पड़े सै, हैं। ये बड्डे थारी माँ की मैं बुराई कोनी करदा, भाई बड्डी स्याणी उन्ने सारयां ने समझा के राखणे चाहिए। थोड़ी ही मेरी माँ भावुक सी है, कोई बात कोनी, ठीक है। मैं निकलूँ हूँ। ना बेटा, नू किस तरह, चाय पाणी पी के, रोटी खा के फिर जाइयो। इतना टाइम कोनी, मैं ऑफिस में गया था सीधा, अरे निकलूंगा। ये तो बेटा फिर अच्छी बात कोनी। ना, ना। तो इब का ना तो कित चाले, झोला झाला ठा के, कित की तैयारी कर ली? माँ, जो तेरी इच्छा थी, तेरी नहीं, जो थारी इच्छा थी, वो पूरी होगी आज। क्योंकि जो मेरा था सब कुछ, वो तो थमने ले लिया। बस इब घर तै जावां माँ। अरे मेरे पर देण लेण किमे कोनी। अर जो थम नू सोचो मैं थमने अच्छा समझा करता, वो थारी भूल है। मन्ने बेरा था सारा। मैं नू सोचूं था कि प्यार तै एक बार देख ल्यूं, घणा भोला अर घणा समझदार बण के, के बेरा पिघल जाओ, पर थारा दिल पत्थर का था। अर मैं नू सोचा करदा, पत्थर में भगवान हो है, के बेरा मिले जा मन्ने भगवान। तो ना वार होती होगी। हाँ भाई, माँ। साधन ना मिलेंगे। साधन ना मिलेंगे। हो ली, घणे साल पहली हो ली थी माँ। मैं नू सोचा करदा कि तू मेरी माँ है, हालांकि मैं तेरा सौतेला बेटा हूँ। के करण लाग रहे हो? अरे, माँ तने कोनी समझ में आवे इनके। आड़े मर भी जाओगे ना तो भी समझ में ना आवे। क्यों रोण लाग रहे हो इन खातर? बहू सही कह है। देखिए, ये समझदार बात करी है। समझदार है ना मैं। वो भी आखिरी टाइम में। चलो, कोई बात नहीं, या तो शुरू तै ही समझदारी की बात करी थी इसने, पर मन्ने नू सोची मैं इसने धमकाऊंगा के बेरा थारे दिल में थोड़ा घणा प्यार हो जाए, पर प्यार थारे दिल में मुश्किल था। रुक जाओ, कड़े जाओ एकले? इन दो सौगातां नै कौन लेके जागा? उसका ब्याह कौन करेगा भाई? ना तो इस बूढ़ी की सेवा हो म्हारे पे, अर ना उसका परथा हो। रो पीट के तो जमीन जायदाद सब कुछ आई है। अरे थारे लगा द्यां। एक चीज फद्दू लिख रहा के म्हारे माथे पे, पागल कोनी हम। एक चीज समझे के, इस तरह भाठे का लात मारी ना, इस तरह थारा लात लागेंगी। चले जाओ आराम तै। पागल है के तू? ले। तेरी तो माँ हूँ। बस उसने सुन ली थी, मैं नहीं सुनूंगी एक बात भी। भाभी। आई बात समझ में? कौन सी माँ, कौन सी माँ, कौन सी बाण है? हाँ। आपा प्यारा है थमने, आई बात समझ में? और दोयां के गेल्या रह के इतना तो जान गई मैं, थमने कुछ कोनी चाहिए, थमने बस आपा चाहिए। और बखत आण पे माँ तो इसका नहीं बोलेगी, मन्ने भी धोखा दे जाएगी। इसा काम मैं करूँ कोन्या, मन्ने धोखा दे। जाओ ना, लेके जाओ इन्हें। रुक जा, भाज जा ना। रुक जा। हमने कोई मतलब कोन था। आजा भीतर ने। भाई, भाई, एक बार बात तो सुन। के सुनूं बात? माँ, कोनी रह्या जा मेरे पे, मेरे पे किमे कोनी। मन्ने खुद का ठिकाणा कोनी कि मैं कित रहूंगा। मेरे धोरै कुकर रहोगी तू? ना रपिये ना जायदाद, मन्ने सारी उस दीपक का नाम कर दी। हाँ। कर दी, करवाई सै। चलो, करवाई है। ए, दूर हो, चल। भाई, दीपक, भाई, एक बात तो सुन ले, हम किस संदीप, संदीप, भाई, भाई। एक मिनट भाभी, एक मिनट बात सुन ले। यो के बोलण लाग रहे हो? थारे पर तो हमने बहुत भरोसा। बताओ। तू अर तेरी माँ, हाँ। ना तो कदे म्हारी होई अर ना कदे उसकी। डर है मन्ने, जो उसके गेल्या करे, कदे काल नै म्हारे गेल्या कर दो। तो थम म्हारै लात मारो, इससे पहले मैं थारै लात भी अर धक्के भी दोनों चीज मार दूंगी। नहीं तो ये तो होना ही था। माँ, चल वो तो करके गया बुरा म्हारे गेल। सुनीता, हमने अच्छा ना करया, हमने वो खोया है जो म्हारा था कोनी, और वो तो कति खो दिया जिसने गेट मुंह पर बंद कर लिया। माँ, संदीप गया ना हमने छोड़ के ने, उसकी कोई गलती कोना, क्योंकि गलती अपनी दोनों की है। हमने उनके गैल गलत करया है, पर ये तो कति नुगरे लिकड़े ने, इनका तो भला ही सोचा था, तो इसने भी यो ही हाल कर दिया म्हारे गेल। हम छळे गए, इब हम किते के कोना। कुछ भी ना रह्या माँ अपणे धोरै। और सुनीता, आपां किते के कोना। अगर इसा करेगा ना, वो किते का भी ना रहवै, ना न्यून का, ना न्यून का। वो कह्या करै ना, धोबी का कुत्ता घर का ना घाट का। आज म्हारे अपने भी गए, और जो अपने ना थे, फिर भी अपने थे, आज वे भी गए। और या कहाणी किसे और गेल्या ना बन जा। बचाइयो अपने आप ने, क्योंकि न्यू कहा करें, देर आवे दुरुस्त आवे, अपने अपने वो है। उस बेटे ने जो कदे ऊंची आवाज में बात ना करया करता,